हनुमान जी से मारी खाके रखवार रावण के दरबार में पहुंचल बा। रावण से का कहता, लंकेश के जय हो सेवक के अरदास सुनी। लंकेश के जय हो सेवक के अरदास सुनी। क्षमा करी रखवारे के बतिया एगो खास सुनी। अफरा तफरी मचल बाटे राक्षस सब डेराइल बा। अफरा तफरी मचल बाटे राक्षस सब डेराइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। कपुरी दलमा सीपी सब्जा सेव संतरा अंगूर। सोरी शंका उखारी के फेंके समुद्र में बहुते दूर। छुटकी बारी साफ हो गईल, छुटकी बारी साफ हो गईल। अब बड़की में समाइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। ए पेड़े से वो पेड़े पो ओल्हा पाती खेलता। ए पेड़े से वो पेड़े पो ओल्हा पाती खेलता। जे ओके मारे जाता उल्टे उहे गेल हता। ऐसन बानर हम ना देखनी, ऐसन बानर हम ना देखनी। लागता पगलाइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। सेना नायक जम्बू माली बकटा और बकाटू। सेना नायक जम्बू माली बकटा और बकाटू। कितने रखवार बेहोश बाणे सकटा और झकाटू। पीट पीट के घाही कैलस, पीट पीट के घाही कैलस। कितने के मुड़ी थोराइल बा। पीट पीट के घाही कैलस। कितने के मुड़ी फोराइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। महाराज बगीचा में बानर एगो आइल बा। सुन बिनती रखवार के गरज उठा लंकेश। पकड़ लिया वो बानर के दे दिहले आदेश। काली अखिया लाली भइल, काली अखिया लाली भइल। गुस्सा उनके चढ़ल कपार। आज्ञा लेके पकड़े गईले बेटा उनकर अक्षय कुमार। भइल लड़ाई हनुमान से चले गदावती तलवार। हनुमान जी मारी गिरौले अच्छे गईले स्वर्ग सिधार। आगे का भइल, अक्षय के मुअलका के खबरिया जब आइल बाटे। शोकवा में डूबी गईले रावण बलवान। बड़े बड़े वीर देखनी बानर के जतिया में। कहवा से आइल जे करना हनुमान। बानर के रूपवा में लागता की काल हवे। लंकावा के करे आइल बाटे सुनसान। रावण के बचनिया सुनी बोलल बाटे मेघनाथ। छोड़ब नाही वो के आजू मारी दे बजान। रथ पर सवार होके चलल वो ही बरिया में। पहुँची गईल जहाँ वीर हनुमान। मेघनाथ बगीचा में पहुंच गईल बा जहाँ हनुमान जी बाणे। आगे का होता, हनुमान से बोलल अब इंद्रजीत बलवान। काहे घुसी बाग में तू कैले बड़ी नुकसान।